लगी हैंग तो हर बड़की मोबाइल। अब न देखा दी ही खोली के फाइल का बुझला हो हमारा के तोहरा पे लागत शक हो। टच के देख काम करी धक्का धक्का हो। कोनो खास नहीं पीछे के फ्रेम बा एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमारा ढोरी में 32 GB रैम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम श्याम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम श्याम बा। हमारा ढोरी में 32 GB रैम बा। लोकल सामान के तू कहेलू ब्रांड बा। इंडिया में ये बाबू ये करे डिमांड बा। बुझला के बारे यूज कैले हमारा से बोलू। दिन से हाथी करन रिकेश गोलू। लगे तोहरा में कवनो कलेम बा कलेम बा। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम श्याम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ श्याम श्याम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम